खाली वो हंदो ताक तदे कंदो मुझो कुछ जरूर क्यास ओ डाडो हूंदो उदास पर मुहिब न हूंदो मुल्क में। इन कलाम जो शायर मोहिब अली समो गोठ डोडार जो वेठला फरमाश गोठ डोडार खां मोहरम अली समो जेको मोहिब जो भाव है मेड़ो खां अब्दुल हादी समो गोठ कालारियो खां अशरफ अली रायमो सजन जे पार खां अब्बास समेजो आलम सर खां परदेसी मुनवर अली रायमो दे चेयरमैन गोठ उमेद अली रिंद खां दायम खान रिंद। जडे मुझो मौत थी दो तरे कदर हुन के पवंदो जडे